अग्निष्टमे धर्मष्टमे अत्यष्टमे सूर्यष्टमे प्राणष्टमे स्वमे रक्तमे पृथिवीष्टमे दितिष्टमे ज्योष्टमे शक्वरीर्मलयो विषष्टमे यज्ञेनोपन्तावृक्षमे सामचमे स्तोमष्टमे युजुष्टमे दीक्षाचमे तपस्तमर्गष्टमे प्रपञ्चमे होरात्रयोर्विश्या बृहद्रथन्तरेशमे भास्तमे हंसास्तमे त्रिविक्रमे त्रिवेचमे त्रिवाचमे त्रिवेचमे चाष्टमे चालीचमे त्रिवत्सस्तमे त्रिवत्साचमे त्रिवाचमे टोयोहीचमे तवाचमे तवहीचमोक्षाचमे असाचमर्षभस्तमे वेहच्चमे द्वाचमे भेणश्चमायुर्यज्ञेन कल्पदां प्राणो यज्ञेन कल्पदां सानो यज्ञेन कल्पदां ज्ञानो यज्ञेन कल्पदां चक्षुर्यज्ञेन कल्पदां विश्वोत्रं यज्ञेन कल्पदां मनो यज्ञेन कल्पदां वाक् यज्ञेन कल्पदां आत्मा यज्ञेन कल्पदां यज्ञो यज्ञेन कल्पदां एकादशमे दशमे नवदशमे एकादशमे त्रयोदशमे पंचदशमे सप्तदशमे नवदशमे एकविंशतितमे त्रयोविंशतितमे पंचविंशतितमे सप्तविंशतितमे नवविंशतितमे एकत्रिंशतितमे त्रयस्त्रिंशतितमे चतुष्षष्टितमे चतुर्थमे द्वादशतमे षोडशतमे विंशतितमे चतुर्विंशतितमे अष्टाविंशतितमे द्वात्रिंशतितमे षट्त्रिंशतितमे सप्ताविंशतितमे चतुश्चत्वारिंशतितमे पंचचत्वारिंशतितमे भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च सकं विश्वे देवास्वासाय प्रतिमातर्माहिंसे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुमतीं देवेभ्यो पाकमुद्या पुष्पेण्याहं मनिष्ये सम्मादेवावन्तशुभायि पितरो नमजन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः शास्त्रशीर्षा पुरुषः पुरुषेण यद्भूतं यच्छभव्यम् उदामतत्तस्येषानः यदन्नेनाभियोहति एतावानश्च महिमा अतोऽध्यायाविश्च पूर्णतः पादोहस्य विश्वभूतानि त्रिपादत्यावतन्निधि त्रिपादोर्भवतैर्मुरः पादोहस्य अतो विश्वं यक्रामते शासनान्तने अभि तस्मात् विराजायत विराजो अधिपूर्णः सजातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिपतोपुरः यत्पुरुषेण विराः देवायज्ञमतन्मत असन्तोऽस्याज्ञाज्ञम् श्रीकृष्णैन्द्रकविः सप्तास्यासन्तहृदयः त्रिसप्तसमिधः देवायज्ञम् पशुं तैयज्ञं मयुरे प्रौषण्ये पूर्णज्ञातमकृत तेन देवायचन्द्र साध्यादिषयश्चये तस्मात् सर्वौधः चतुर्ं बृहदाज्ञम् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वौधः यच्च सामान्यज्ञे चन्दाकुन्तियज्ञे तस्मात् यजस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एके चो भयावतः गावो यज्ञे तस्मात् यत्पुरुषं जगद्गः कविभाव्यकल्पयन् भग्नमस्य बाहुरुपादा उच्यते ब्राह्मणो अस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः पूर्वोदस्य देश्यः तद्भ्यां श्रोत्रो जायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुर्सूर्यो जायत अपादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत आभ्या आसीदन्तरिक्षम् शीक्ष्णोऽस्तमवर्तत तभ्यां भूमिर्दिशश्रोत्रादि सदा कल्पयन् वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धियः नामानि कृत्वा भिवदन्यदासे
दाता पुरस्तात् शक्रप्रविद्वान् तमेवं विद्वान् नान्यपन्थाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेनागं महिमानस्वचन्मे यत्र पूर्वे साध्यास्सन्ति देवाः अभ्यस्तम्भोदत्पतिर्वीरसाश्च विश्वकर्मणः समवर्ततापि तस्य स्पष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाधानमग्रे वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वा அந்த வாழைப்பழம் இது अन्तः अजायमानिय वச்சிருக்கோம் तस्यजीरा परिजानन्ति योनिं तस्यजीरां पदमिच्छन्ति वेदतः यो देवेभ्यारभति यो देवानां यो देवेभ्यो जातः नमो ऋताय ब्राह्मणे तुजं ब्राह्मणं जनयन्तः देवाग्रे तदब्रुवन् यदेवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवासन्तसे अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनो व्याप्तम् अमो मणिगाना सर्वं मणिगाना सहस्रवीर्यं देवं विश्वात्मभुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरं शास्त्रभगवत् शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणपरः नारायणं नारायणपरः नारायणपरो ज्ञानं नारायणपरः यच्चकिञ्चित् सर्वं दृश्यते अनन्तर्भगत् सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमसमुद्रेन्दं विश्वसम्भुवं मुखम् अदो नित्याविदस्यान्तेनाभ्यामुपरितिष्ठति बालमालाकुलं वाली विश्वस्यायतनः सन्ततदानिलायत्सदं मत्परागोतसन्निभम् तस्यान्ते सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये विश्वतोमुखः सौभ्यभृद्भजन्निर्तन्नारमजकविः दिव्यलोकमदत्तायस्मयस्तस्य सन्तः सन्तावैरिष्टन्देहमापादतमस्तकः तस्य मध्ये नियोर्ध्वाजगतः नीललोहितमध्यस्थः विद्युल्लेदेवभक्तः नीवासोकमन्तन्नीलावानुपमा तस्याः मध्ये परमात्मा तथा ब्रह्म सशिवः निश्चयेन्द्रः परमद्धरं ब्रह्मगृहं ऊर्ध्वरेणं विरूपाणं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णोर्भगं वीर्याणि प्रोचम्यपार्थिवानि विमेदानि दोष्टभाय दत्तरगं सदत्तं विचक्रमानस्तेयोजनाय ओम शांति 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 ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्वजां चन्द्रां हिरण्मयेन लक्ष्मीं जातवेदो महावः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमेव समानय स्वाहा गणपतये नमः ओम तां महावहजातवेदा लक्ष्मी मनोगामिनी यस्यां हिरण्यं इन्द्रेयं कामस्तं पुरुषाः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनमेव समानय स्वाहा गणपतये नमः
अश्वपूर्वामृतमध्यामस्नातप्रबोधि श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मादेवी ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मया समानय स्वाहा गणपतये नमः आं दोस्मिदां हिरण्यप्राणां तर्पयन्ते ரெண்டு பழம் கொடுங்க பத்மவன்னாந்தாமிஹோபக்வயே ஸ்ரீயம் ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मया समानय स्वाहा महागणपतये नमः ओम राम श्रीयल्लाहे देवजुड्डामदारां तां लक्ष्मीर्महान्द्रपत्ये लक्ष्मीर्मेणिष्ठां वाम्रणे ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पतिपक्षोधवल्लभः तस्य फलानि तपदानन्दमायान्तरायाष्टभाग्या लक्ष्मीः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः उपैतमां देवसहर्येश्वरनाथः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः क्षुप्तिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिपसमर्थिं सर्वान् निर्णयमे गृहाय ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः ईश्वर्यं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः मनसः कामकोटिपालसत्यमधीमहि पशूनां ब्रह्मण्यस्मये स्मयतान्यथा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये गणपतये नमः निजदेवी मातरं प्रियं मादयमे गृहे ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः आद्रां पुत्रवीं हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं ददातिदेवो महावान् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं ददातिदेवो महावान् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये समानय स्वाहा महागणपतये नमः तां आवहयादवेदालक्ष्मीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावोदाश्वस्वाने विन्देयं पुरुषाणाम् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये समानय स्वाहा महागणपतये नमः यस्यां हिरण्यं प्रभूतं गावोदाश्वस्वाने विन्देयं पुरुषाणाम् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः आदिर्जीष विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गङ्गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा महागणपतये नमः ओमाग्ने भागिनकं सन्नमता आभागमग्ने रङ्गुर
भागिनं कुरु ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये असमानय स्वाहा गणपतये नमः देवी जगन्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् प्रणो देवी सरस्वती माते धर्मादिनीपते धीनामविद्यावतु ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा मेधादेवी समाना विश्वाची भद्रा सुमनस्यमाना तया जित्ता कृतमाना दृष्टा बृहद्वरेण विदधे श्रीरा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः तया जित्तर्भवते विद्मया ब्रह्मागतश्रीरुदत्तया तया जित्तश्चित्रं विन्ददेव सुराणो स्वद्रविणो न मेधे ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः मेधां मयि मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनौ भावारन्धां प्रजा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः अप्सरासु जया मेधा गन्धर्वेषु भयं मनः देवी सरस्वती सुरभिर्जुषता स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः मेधाधुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा देवी ऊर्जस्वती वयसा बिन्दमाना मेधा उपदेशाधुरन्ता ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो दधातु ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् पुनर्वसु नक्षत्रे मिथुनरासौ जातस्य कटकरासौ जातस्य श्रीरामशर्मणः पूर्वफल्गुनी नक्षत्रे सिंहरासौ जातायाः मामि पूर्वं जातायाः सरस्वती नाम्याः अनयोर्दम्पत्योः सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घ आयुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं निरीक्षितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येषु विजयं प्रयच्छ प्रयच्छ धीरेण समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये नमः तत्पुरुषाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् नक्षत्रे वृश्चिकरासौ जातस्य देवराजशर्मणः श्रवणनक्षत्रे मकररासौ जातायाः वरलक्ष्मी नाम्याः सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घ आयुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य
सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं यदुच्चितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ भीतिं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वर वरद सर्वजनं मे वसमाय स्वाहा महागणपतये इदं नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् शविष्टा नक्षत्रे मकर राशौ जातस्य वेङ्कटकृष्णशर्मणः तुला राशौ जातायाः नाम्न्याः सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घायुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्यश्रियं वर्धय वर्धय विपरीतं यदुच्चितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ भीतिं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमाय स्वाहा गणपतये इदं नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् குழந்தை எல்லாம் சொல்லுங்க सदविहं नक्षत्रे कुम्भराशौ जातस्य वेद्रां शर्मणः नक्षत्रे वृश्चिकराशौ जातायाः ललितानाम्याः नक्षत्रे मकर राशौ जातायाः वेंकटलक्ष्मी नाम्याः उत्तर प्रोष्ठपदा नक्षत्रे मीनराशौ जातस्य श्रीहरिशर्मणः कुमारयो कुमारस्य कुमारीणां च सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो नाशय नाशय सम्पदो वर्धय वर्धय शिवकार्याणि साधय साधय दीर्घायुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं यदुच्चितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ भीतिं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ सर्वविद्यापारङ्गता सिद्धिं कुरु गुरो ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमाय स्वाहा गणपतये इदं नमः तत्पुरुषाय वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति उत्तर फल्गुनी नक्षत्रे कन्या राशौ जातस्य श्री गणेश शर्मणः श्री उंडोन्ना चित्रा नक्षत्रे कन्या तुला राशौ जातायाः राजलक्ष्मी नाम्न्याः श्रविष्ठा नक्षत्रे कुम्भराशौ जातस्य श्रीरामशर्मणः आश्लेषा नक्षत्रे कटकराशौ जातस्य लक्ष्मणनामशर्मणः स्वाति नक्षत्रे तुलाराशौ जातायाः तरुण्या नाम्न्याः सह कुटुम्बस्य सर्वापदो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घायुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं यदुच्चितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ भीतिं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमाय स्वाहा गणपत
गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जातस्य सहोदर्या ओके अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जातायाः कल्पकं नाम्न्याः कल्पकं नाम्नि श्रवण नक्षत्रे मकरराशौ जातायाः वर्णसुन्दरी नाम्न्याः श्रवण नक्षत्रे मकरराशौ जातायाः वेद्यश्री नाम्न्याः वैष्णवी नाम्न्याः सह कुटुम्बस्य सर्वापदो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घायुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं निरक्षितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ धीरीं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। उत्तरप्रोष्ठपदा नक्षत्रे मीनराशौ जातस्य सुब्रह्मण्य शर्मणः मृगशिरा नक्षत्रे मिथुनराशौ जातायाः शुभा नाम्न्याः पुष्य नक्षत्रे कल्याणवर्णः कटकराशौ जातायाः श्रुति नाम्न्याः स्वाति नक्षत्रे तुलाराशौ जातस्य रघुराम शर्मणः सह कुटुम्बस्य सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घायुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं निरक्षितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येण विजयं प्रयच्छ प्रयच्छ धीरीं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय कुमार्याः शीघ्रमेव सत्कुलात् सद्वरप्राप्तिद्वारा विवाहमङ्गलप्राप्तिं कुरु कुरु ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। चित्रा नक्षत्रे तुलाराशौ जातस्य वेङ्कटरामशर्मणः सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय आरोग्य प्राप्तिं कुरु कुरु ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि प्रचोदयात्। उत्तराषाढा नक्षत्रे मकरराशौ जातस्य मकरराशौ जातस्य श्रीकुमारशर्मणः सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। अनुराधा नक्षत्रे वृश्चिकराशौ जातायाः श्रीमती नाम्न्याः सह कुटुम्बस्य सर्वापतो नाशय नाशय अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपतो नाशय नाशय सम्पदा वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद
सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये इदन्न मम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिः प्रचोदयात् चित्रा नक्षत्रे तुला राशौ जातस्य कन्या राशौ जातस्य चन्द्रशेखर शर्मणः नाशय नाशय निर्मूलं प्रेच्छ प्रेच्छ प्रतिगोलं नाशय नाशय आपदोर्नाशय नाशय वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा गणपतये इदं नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि पुनर्वसु नक्षत्रे मिथुन राशौ जातस्य पुनर्वसु नक्षत्रे कटक राशौ जातस्य श्रीराम शर्मणः पूर्व फल्गुनी नक्षत्रे सिंह राशौ जातायाः सरस्वती नाम्याः अनयोर्दम्पत्योः सह कुटुम्बस्य सबन्धुजनवर्गस्य च सर्वापदो नाशय नाशय अनुकूलं प्रेच्छ प्रेच्छ प्रतिकूलं नाशय नाशय आपदो नाशय नाशय सम्पतो वर्धय वर्धय सर्वकार्याणि साधय साधय दीर्घ आयुरारोग्य ऐश्वर्य सकल सौभाग्य श्रियं वर्धय वर्धय विपरीतं यदिच्छितमभयं तत्सर्वं समय समय सर्वत्र कार्येषु विजयं प्रेच्छ प्रेच्छ भीतिं समय समय बाधान् समय समय रोगान् समय समय ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये सर्वजनं मे समानय महागणपतये महागणपतये जन्म मम महागणपति प्रसादेन सर्वत्र कार्येषु निर्विघ्नतया यशो विजयादि सकल जय प्राप्तिरस्तु ஒன்றும் வேண்டாம் தீர்த்தம் டம்ளர் தீர்த்தத்தை கொடுக்கணும். இது என்ன மூடி போட்டுருக்கிறது? இந்த மூடி போட்ட ஜலத்தை புரிஞ்சிருக்கு. என்னதான் கேட்டேன். இதை மூடி வைங்க வந்தாங்க. இல்ல இல்ல இருக்கு டம்ளர் இருக்கணும். எல்லாம் பண்ணிட்டு சுமைக்கு